शाद रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूर कंदा। वहदहू वाई चढ़ंदे चयाई, सो लड़ लंघियाई जिते पारक पखियां। बघन सी पाण हणी उडाणो आकाश, जिते पिरी संदास सो सुरमणि हंजणो। अखड़ियूं ओड़ाह में उभो तके तार, पथूं जे पातार हंजतनी जो हीरों। वञी न पेही पथन लय पातार में, कंधे मके ही आज तुझे हंजड़ा। थियो हजूरी हाण सोझा पयस सरजी, खंडे लधी खान पखेड़ी पातार में। अछो पानी लुड़ थियो कालोरियो कंगन, ईंदे लज मरन तह सर मथे हंजड़ा। हुजन सीहे कार जे गण करे निहारी, बघन साण बेहार बेल न बुधी कदही। आऊं उडामी हंजड़ा शर्म सारी, मता मारी पाहेड़ी पह करे। कंवर पाड़ू पातार में भुंवर भरी आकाश, बिनी संदी गालड़ी राजक आंदी रास। ते इश्क खे शाबाश जिते मोहब्बती मेड़िया। कंवर पाड़ू पातार में भुंवर भरे मसुन, बिनी संदी गालड़ी इश्क ए ओहन। तू न लही उञ जे बियो पी पाण में, जे हर लोक झप करे ओ हीर उडामन। पथूं जे पातार जा चेतारियो चुणन, कोह कंदा खेतन पाहेड़ी पह करे। व्या मोर मरी हंज न रहियो हेकड़ो, वतन थियो वरी कूड़न काने रन जो।